बेटी, जो खाटू श्याम सै, इसकी बहुत सेवा करी सै मन्नै, इब या सेवा तन्नै करणी पड़ेगी। ठीक? तो चौधरी अरे साहब। नई गृहस्थी है, अरे तू संभाल बेटी। चौधरी साहब, आप ठीक कहो हो, हम समझ गए। निशा, बेटी संभाल, इसकी सेवा पाणी तन्नै करणी है। और दूसरी बात, जो इसकी सेवा करेगा ना, उसनै फल जरूर मिल्या करै। और हम भी मानां हां। सही कहो जी। हाँ। ठीक है चौधरी साहब, चालां हमें, लेट होवां। अच्छा जी, राम राम। चलो बेटा। आ जाओ बेटी। चलो। ठीक है। हे बाबा श्याम, इसनै खुश राखियो, बिना माँ की बेटी सै। आ जाओ भाई। मनीष, तू चल बेटा। रज्जा बेटा, सुणै है के? के? वो सोण सामण कोनी करेगी, लिया थाली थुली किमे? क्यां का सोण सामण, के ल्याई सै या? पत्थर की मूर्ति ठा ल्याई हो रे सोण। चल भीतर। अरे न्यू कोनी बोल्या करै है। ठीक बोलूं हूँ मैं, टेम की। बावली, ये बीरबानी सै। चल अगन, आड़ै धरी जा। आई माँ, तू तो न्यू कहती मैं बहू इसी ल्याऊंगी, जो निरा धन लेकै आओगी, घर में धरण नै जगह ना मिलेगी। और धरण नै जगह कड़ै मिलेगी? देख कितना धन ले आई, ठा ले आई एक फोटू सी। माँ, और के कहो तम? ठीक तो हां मैं, के ले आई सै यो? माँ, यो खाटू श्याम जी है, अर इसके आगे धन के करेगा? इसके आगे धन तो कोनी करै, फिर तू के करेगी? तेली सुणाओ नै। आ या करै भी के गी, पूरे दिन इस मूर्ति के सहारे बैठी रहेगी, काम धंधा करै कोनी या। यो डाले क्या इसके तू? अक करेगी उरे की भी काम है, अक म्हारा सर में खड्डे करेगी। ना माँ। तो? मैं घर का भी काम करूंगी अर खाटू श्याम की सेवा भी करूंगी। रहने दे भाभी। न्यू करेगी के? इसनै ली रखेगी न्यू? खिलौना की ढाल। ना माँ। तो? मंदिर में विराजमान करूंगी इन्नै। म्हारे मंदिर में कोनी करना। म्हारे मंदिर में विराजमान म्हारे गुरु जी सैं, ठीक है। और रही बात, उरे तू न्यू सोचै सै के आड़ै मैं पीढ़ा घाल के बैठ जांगी पूजा करने, बावली हो जाएगी, मन में ले जी ये बात। ये तेरले सांग सैं ना, हमें ना तो देखे कदे और ना हमें करण दे म्हारे घरां। उरे जो चल रहे हैं, वो सारी मेरी चल रही है, देख ले तू। हवा आवेगी ले तो मेरे कहणे तै आओगी, सांस लेगी तो मेरे कहणे तै लेगी, समझ गई के? माँ। हाँ। थारा घर है, हैं। थम कहो थारे हिसाब तै चालै, ठीक है, पर तम सांस ले रहे हो, वो भी इसे की कृपा सै। अच्छा, इतनी विद्वान होगी के तू? रहण दे, अर माँ देख, या अपणे गुरुजी पै आंगली ठाण लाग रही है, धर नै इसकै एकाधा। हाय, हिम्मत भी क्या होगी? माँ। शर्म आवै तन्नै, म्हारे गुरुजी नै बदनाम करै तू। बेहूदी। मैं किसे नै बदनाम ना करती माँ। करण लाग रही रे। मन्नै तो बस न्यू कही है, सारी कृपा खाटू श्याम जी की है। तू तो अच्छी भगतणी आई म्हारे, म्हारे तै बड़ी किसके तू? माँ, थारे गुरुजी भी तो कोई इंसान ना होंगे। गुरुआं का ज्ञान कोनी तन्नै, बेलखणी। अर आपे जबान चलाण लागी, शर्म आवै के ना आती थोड़ी बहुत? इस जबान नै कंट्रोल में राख ले। इब तो माँ मान टेक के गैल मैं भी टेकूंगी। जीजी, मन्नै इसा के गलत कह्या है? अब तो माते की तू सही कहवै भी कद है, आज तै लागी जबान लड़ाण। इसमें फालतू के कहेगी तू? तेरा बोलण का मुंह भी सै के? एक टिकली ताई कोनी ल्याई तू, फुट्टी कोनी तेरे बाप नै दी नै, भूखे नंगड़ां का ब्याह दिया छोरा, कर दिया नाश। अर तेरी जगह भी कोनी थी आड़ै, ये तू न्यू तो सोच क्यूकर आगी इस घर में तू बावली। चल कन, चल, खड़ी देखै, मुंह देखेगी मेरा या। हे खाटू श्याम जी, इस घर में तो मेरी ही जगह कोनी, अर बाबू नै थम भी साथ भेज दिए। मैं मेरी बेइज्जती तो बर्दाश्त कर लूंगी, पर थारे ऊपर कोई आंगली ठावैगा, मैं क्यूकर बर्दाश्त करूंगी बाबा? अर इस घर में मन्नै तो न्यू भी ना बेरा, मेरा ठिकाणा कड़ै है, मन्नै रहणा कड़ै है। निशा। बाबू। अब बेटी रोवै क्यों है? मेरी लाडो, मेरी बात सुण, जो तेरी सासू है ना, उसका दिमाग सही सा है, गरम दिमाग। अर छोरा सै, वो भी उसके कहे में है। अर लाडो, तू चिंता ना करिए, तेरे गैल खाटू श्याम सै ना, यो सबकी भलाई करै है, यो तेरे गैल बुरा कोनी होण दे। बाबू। हाँ बेटा। माँ मेरे ते चाहे किमे कह ल्यो, मैं बर्दाश्त कर जाऊंगी, पर मैं मेरे खाटू श्याम जी के बारे में एक भी वर्ड ना सुन सकती। अर माँ ने तो नू भी ना बताई अक मैं इन्ने विराजमान करे करूँ। बेटी, बाबा भगतां की परीक्षा लिया करे, और इस परीक्षा में तन्ने खरी उतरना है। बाबू, खाटू श्याम जी चाहे मेरी कितनी परीक्षा ले ले, मैं हर परीक्षा पास कर दूंगी, पर इन पाँच कोनी आण दूं। हे बावली बेटी, तू के कह, मैं इस पाँच कोनी आण दूं? ना, यो तेरे ऊपर कोनी आँच आण दे। और मेरी बात सुन, यो हारे का सहारा सै, इसीलिए कौन के कह बेरा है, खाटू श्याम हमारा हमारा सै। और जिसका खाटू श्याम है, उसके ऊपर कोई मुसीबत कोनी आवे। और मेरी बात सुन, तू न्यू कहे ना, अक मैंने भाई इन्हें कड़े बैठाऊं, जगह कोनी, मैं बताऊंगा जगह तन्ने। तेरा कमरा है ना, तेरे कमरे में बिठा, तेरी नजरां स्यामी रहेगा, तेरा पेटा भरया रहेगा, टेम पर नुहाओगी, टेम पर धुआओगी, टेम पर खुआओगी, है ना? और मंदिर सै अपने, मंदिर में ना ले जाइए, वा कलिहारी किस टेम में को बाहर ठा के फेंक देगी, बेरा कोनी उसका, उसका दिमाग खराब रहे 24 घंटे। और बेटी, एक मेरी बात सुन, अपने कमरे में जा, आराम कर, और इसने भी भोजन करवा, टेम हो रहा है। ठीक है, जा कमरे में जा, जा मेरी लाडो। देख पवन, लुगायां बालकां ती तो समझाणा पड़े है, बहुआं ती समझाणा पड़े है, अक भगवान की पूजा करया करो। अर देख, मेरे घरां बहू के रूप में लक्ष्मी आई है, जो साथ में खाटू श्याम ल्याई है। अर के बेरा म्हारे भी घरआली के समझ में आ जा, इसकी भी बुद्धि बदल जा। हे खाटू श्याम। हाँ, मेरे एक बात समझ में कोनी आ रही। के समझ में कोनी आंदी? तने के सोच के रिश्ता करया यो? क्यों, के बात है? के बात, के सही को? बहुआं बरगी बहू सै, किमे कमी सै? बहू सुथरी जिद लाग्या रे, दान दहेज किमे द्यावे। अच्छा, दान दहेज तो सुथरी लाग्या करे। और खाट ने, पीढ़ी ने, चरखा ने, किमे टूम ठेकरी घाली ना अगले ने, किमे कोन घाली, एक फोटो पकड़ा दिया ले। एक बात बताऊं? हैं। या फोटो तन्ने लागे है, फोटो कोनी या। तो के सै? या बहुत बड़ी शक्ति सै, एक पावर सै, न्यू समझ ले, जिन्ने देखेगी गौर तै। हाँ। और इसका मैं बताऊं एक बात तन्ने और। हाँ। दान दहेज की जरूरत कोनी, मन्ने बालक में संस्कार देखे थे। घणे देख लिए तन्ने तो। और इनके अगले पाछले के संस्कार देखे थे। के संस्कार सै इनका? बहुत बढ़िया परिवार है। ओ। एक नंबर का समझदार है। गाम में जिकरा चल रहा है कि भाई फलाना। बस, बस टोक हो जाएगी। किते झाड़ा पुछाड़ा ले जाना पड़ेगा। क्यों ले जाना पड़ूंगा? और के? और के? फंड्या ने तोड़ राखे सै ये। फंडा ने कोनी तोड़ राखे। छोड़े सांग ने। ए, खुशी है। उरै आ बेटी। खुशी ने सै फुर्सत है, फोन में बड़ी पाओगी। संस्कार देखूंगी मैं। संस्कार देख लिए हैं। हाँ। मामा। और किमे काम लाग रही सै कोनी? आ कोई धरी सै उड़ै बेड के ऊपर? पड़ी है वा तो। सुत्ती पड़ी है? उन्ने नू कह दे, नू कह खड़ी होके ने रोटी सब्जी बना दे। टाइम के हो रहा है, नू कह। ठीक है। रोले करे माँ। एक बात बताऊं? हाँ। या छोरी के कह सुत्ती पड़ी है, इसकी खुद क्यों कोनी खुली, ने बेरा है कोनी वा के करे है? बाबू, आते इतनी मेर ना लेवे, समझ में आई? मेर का मन्ने बेरा कोनी मेरे बालकां, बालक किसे सै? तन्ने मुंह धोया इब ती उठ के ना, कुरला भी कोनी करया है। कुरला ही तो ना करया, आँख तो साफ है मेरी, सब दिखे मन्ने। आए माँ, मेरी आँख में ढीठ है? ओहो, माँ बताओगी ढीठ सै के ना, इसी ये माँ अर इसी बेटी। के बात बेटी में के कसर और सै? देख देख के न्याल हो रही है। या कै बजे उठी न्यू तो कोनी कहंदी ने तू, बखत उठ्या करे। तो टाबर सै या, कै बजे उठो? या टाबर सै, और वा किसी टाबर है कोनी। वा ब्याह के घाल दी, टाबर कोनी वा। तो फिर ब्याह के तन्ने भी घालणी आ दिन दो दिन पाछे। तू चाहो के सै? क्यों चाचड़ी जोड़िया करे सै? मैं तो छोटे माता ने। मेरी सुन बेटी। हाँ, इसकी सुन भाई। कह दिए, वो जूठ नहीं घाल देगी। पहले गुरु जी यहाँ भोग लाना है। ठीक है ना? और खैंच के लिए। ठीक सै। बूझ तो ले, इसने के कही है, निंदा है, याद सै कि नहीं? याद है बाबू। के कही है? गुरु जी का भोग लगाना है पहला। चल ठीक सै, लाग गया भोग, इसे सुगली औलाद। हो, तेरे पर गई है। मैं सवेरे नहा लियो 4 बजे, मेरे पर गई, तेरी शिक्षा सै। मेरी शिक्षा के बुरी सै फिर? और क्या अच्छी सै, 9-9 बजे उठा सुत्ते हैं। ठीक सै। ठीक सै। बैठण कोन दे दो घड़ी। मैं तो कोन अटदा ने, बैठ के किमे ढंग सिर की बात बतलावे। बतला। बैठी रह, ले मैं जाऊं हूँ। ना तू क्यां जा? और के तन्ने सुहांदा तो हाथ कोनी मैं। मेरे बैठ दे भाज ली है। न्यू तो बैठी भाज ली तो करी जा हड़ेंगे। ए, बिद्दर दाड़ छोड़ के गया सो बता। दूसरा कोई आओ तो भुंडी लगे। स्टिल। हे खाटू श्याम जी, भोग लगा ल्यो। जय श्री श्याम। हे खाटू श्याम जी, बाबा, मेरी माँ नै थोड़ी सी सद्बुद्धि दे दे। वा मेरे तै छोह म्ह बोलै है, कुछ इसा चमत्कार कर दे जो माँ मन्नै अपणी बेटी की ढाळ राखण लाग जा। अर खाटू श्याम जी, सब न्यू कह्या करै अक जो हर किते तै हार जा है ना, वो तेरे दरवाजे पै आवै है, अर तेरे दरवाजे पै आए पीछे उसनै किते जाण की जरूरत ना पड़ती। हे महाराज, हे मेरे श्याम जी, चमत्कार कर दे, मैं भी तेरे दरबार पै आ रही हूँ। ए माँ, तू तो भोग लगाण की बात करे थी, उसने तो लगा दिया भोग। उसने ला दिया? और? हाँ, गुरुजियां का। गुरुजियां का कोन्या लगाया, उस पत्थर की मूर्ति का लगा दिया। चल, मैं बताऊंगी इसने। खड़ी हो। तू के चालेगी, उसने बुला ले। उसने बुला लूं। बुला उसने, वा उसमें श्याम श्याम लाग रही करे। ए श्याम की चेली, ए सुणदी कोनी के भुंडा मुंह आली, या भगवान ने तार के छोड़ेगी? Our new कही थी, मेरे बिना बूझे किम्मे ना कर दिए। कली यारी देख ले तू। नियम तुड़वा दिए अपने। जो मुंह ने कोनी फाड़ूंगी, आगे ना तू। आए। हाँ माँ। क्या करे थी तू? किमे ना माँ, खाणा बणाया है। खाणा बणाया सै, न्यारा काढ दिया के गुरुजियां का तेरे? माँ, काढ राख्या गुरुजियां का भी। अच्छा, और क्या करे थी तू? और तो कुछ ना, खाटू श्याम जी का भोग लगाया है। खाटू श्याम जी का भोग लगाया, और मैं तेरे के कही थी? मेरे बिना बूझे सांस भी ना ले लिए। और अभी मेरे चले ने, मैं कहूंगी तो आवेगी घर में, आवे कोनी। अतरे मैं, बोल। माँ। हाँ, माँ। के कही थी मैं तेरे? माँ, मन्ने इसा कोई काम ना करया। काम ना करया? और क्या करेगी तू? फालतू, फालतू क्या करेगी तू? और एक आध दे दे इसका तो। मेरी बात सुन, इस कमरे में नहीं बड़ जाएगी। माँ। वहाँ मूर्ति तो रखी ना, उड़े बड़ नहीं जाएगी। ये पाड़ के हाथ में दे दूँ मेरा पंत ने। हाँ, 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 करे। अगर दो चार रुपया। आचल ये कर, कर, आचल इस पर। मैं करवाऊंगी इसको, फिर करेगी। बता, बिना बूझे ना हुई क्यों रे? वो पत्थर की मूर्ति का आगे धराई के खाणा? आज तेरी वजह से पहली बार म्हारे नियम टूटे हैं। बोल। बोले। इसमें के गलत बात है? अच्छा, ये भी गलत कोनी। ये भी गलत कोनी के? रहने दे ना माँ, खामखा मर जाएगी या। कट जाएगी रांद, मर जाएगी तो पंडा छुटे। ओ माँ, तुम भी तो थारे गुरुजियां की सेवा करो, मैं मेरे खाटू श्याम की सेवा करूँ। तू म्हारे तै बड़ी होगी के? हैं? माँ तै बड़ी होगी के तू ही में? माँ क्यों कम चलाओगी? मन्ने बूझ के कर सके थी तू, मन्ने बूझ के कर सके थी ना। तो मन्ने गुरुजियां का भोग का ना, आते चौधर चलानी इसने। इसकी चौधर तो किसी बात कर रहने दे। चौधर चलाऊंगी इसकी। रहने दे माँ, पड़ोसी भी देखेंगे खामखा, ये चिल्लाण लाग रही इतनी। शर्म आवे ना पड़ोसियां ते। आजा। पड़ी रह, पड़ी रह। प्या, प्या करे सै। ए खाटू श्याम जी, इसी मेरे तै के गलती हो रही है? एक तेरी सेवा ही तो करूँ साचे मन तै। अर तन्ने न्यू कह्या करे, अक जो मेरी साचे मन तै पूजा करेगा, मैं उसका कदे बुरा ना होने दूं। पर आज देखिए, मन्ने भोग तो लगाया था। अरे बाबा, जब सारी दुनिया का तू पेट भर सके है, के म्हारा इतना भी हक कोनी के टाइम पे पूजा पाठ करके ने हम तेरा भोग लगा सकें? मेरे तै यो अधिकार क्यों छीने है तू? मेरे तै और कोई खुशी तो नहीं, पर कम से कम। निशा, अरे बेटा, तू उरे क्यां तै बैठी है, के बात है? बाबू, मैंने तो खाटू श्याम जी का भोग लगाया था। तो बड़ी अच्छी बात है। अर माँ तो न्यू कहवै, अक आगे तै उस मूर्ति के धोरे नहीं चली जाओगी। बाबू, जै मन्ने खाटू श्याम जी तै दूर करोगे, मैं जिंदा कोनी रह पाऊँ। मेरी लाडो, तन्ने कोई दूर कोनी करे। अर मैं तेरी कही थी ना एक बात, अक परीक्षा ले है। अर इबे तो परीक्षा शुरू हुई बेटी, इस परीक्षा में तन्ने सफल होणा है, फेल नहीं, पास होणा है। Our pass new कोनी होया जा, बहुत आखड़ी आऊंगी बेटी, बहुत मुश्किल आऊंगी। और उन मुश्किलात तै पार होगा ना, वो एक खाटू श्याम पहुंच जाएगा। पहुंचना है तन्ने? मेरी लाडो, खाटू श्याम पहुंच, उस पे विश्वास रख, वो हारे का सहारा है, तन्ने खुद बुला लेगा। बाकी मैं कह है ना, जो जुल्म करे है, सारे सहन कर दे। चल, चल, मैं चलूंगा तेरे गेल भीतर। चल, चल। हाँ, इब ठीक हो गया, ले। ये चाबी धर दे ठा के। फेंक के दूं? फेंक क्या दे, टिकाई ते धर दे, पाछे खोला भी गया पी। आपने क्यों खोलना है? कमरा है बेटी, सौ चीज धरी इसके मां। हाँ, बात तो ठीक है। ठीक सै ना? आजा। काला, बाबू। बेटी, यह तो असली परीक्षा है। मेरी बात सुन, अगर तेरी भक्ति में शक्ति है ना, तो यो ताला अपना आप खुलैगा। रोवे ना, कमजोर ना पड़े, आंसू बहाण की जरूरत कोनी, सिर्फ उस तै प्रार्थना करने की जरूरत है। प्रार्थना कर, ताला अपना आप खुल जाएगा। लाडो, रोवे ना, रोना नहीं है, सिर्फ उसका गुणगान कर। ठीक है, हाथ जोड़ के बैठ जा, हाथ जोड़ के बैठ जा और प्रार्थना कर, अक बाबा, मन्ने कोई सा रास्ता दिखा, अक यो ताला खुल जा। ठीक सै बाबू, आज मन्ने भी देखणी है कि इसमें कितनी शक्ति है, यो मेरी कितनी परीक्षा ले सके है। बेटी, ये बात रो के नहीं, अपना मन ने समझा के उसका जाप कर, ठीक है? और जो रोवेगी ना, तो तू कमजोर पड़गी, फिर के फायदा भक्ति का? कोई फायदा कोनी। रोना नहीं है, दिल मजबूत कर और इसके ऊपर विश्वास कर। ये ताला देखांगे। आज भगत और भगवान की परीक्षा है। अगर तेरी भक्ति में शक्ति है, तो उरा आवेगा वो और ताला खोल के जागा, तन्ने मौका देगा। ठीक है बेटी? सही कहा है बाबू। हाँ। हे खाटू श्याम जी, अगर आज तू मेरा सहारा नहीं बण्या ना, तो मेरा तेरे पर तो विश्वास उठ जाएगा। ओम श्री श्याम देवाय नमः, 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 श्री श्याम देवाय नमः, ओम श्री श्याम देवाय नमः, ओम श्री श्याम देवाय नमः। के ढोंग करण लाग रही। उठ भी ले, काम भी कर ले, वो सारा काम पड़ा। तेरे तै कहूँ हूँ, और किसे तै ना कहती। सुना के? वो काम ना करे जाके। ओम श्री श्याम। ये चोचले खिंडा रखे उरे। श्री श्याम देवाय। उठ ले ना, मैं माँ ने बुला के लाऊंगी। श्री श्याम। इन हाथां ने खोल ले। जीजी, तुम के करण लाग रहे हो? सही करूँ हूँ, काम सारा पड़ा उरे, ढोंग खिंडाण लाग रही तू। भीतर बाबा भूखा बैठा है, मैं क्यूकर काम कर लूं? रहन दे, पत्थर की मूर्ति ने कितने भूख ना लागे। उठ के काम कर ले। मैं आड़े तै कित ना उठूं, जब तक ये ताला नहीं खुलता। इबे तो मैं आराम तै कहण लाग रही हूँ, फिर माँ ने बुलाऊंगी, फिर बढ़िया रहेगा। मैं कित ना जाऊं आड़े तै उठ के ना। उठ ले, उठ ले, नहीं तो अपनी तोड़ के भगा दूंगी मैं। मैं कोनी जाऊं आड़े तै। रहन दे, तू नू ना माने, माँ ने बुला के लाऊं हूँ। ये ताला खोल दो ना जी। क्यों खोल दे? खोल दो ना। इन नौटंकी ना करे मेरे आगे, ना धरूंगी एक कनपटी पे। मैं थारे पैर पड़ूं, ये ताला खोल। क्यों खोल दे? मैंने बाबा की सेवा करनी। हाँ, पत्थर की मूर्ति की सेवा करेगी, जिंदे जांदे आदमी की सेवा ना होती तेरे पे। पत्थर की मूर्ति कोनी, मैं सारा कर लूंगी। मैं तमने काम में भी शिकायत कोनी आण दूं, पर यो ताला खोल। यो ताला कोनी खुले। दीदी, खोल दो। एक बार टावे ना, अच्छा ने ब्रांड बुक ले। माँ ने बुला के लाऊं, तू नू ना माने। राम जी। आए माँ। हाँ बेटा। तू के ब्याह ली भाई के? के हो गया? वो उस ताला का लटकी बैठी है, ढोंग खिंडाण लाग रही है। कि रोटी तो आज भूखी मरी है तू। दो मारा गुद्दी में जचा के। अरे मन्ने मारे, कोनी मानती मेरी बात, मन्ने बहुत सुनाई। उस ताला में बैठी है, उठे बेरा ने के श्याम श्याम जपन लाग रही सवा। अच्छा है। दिमाग खराब कर दिया उसने कति। अच्छी ढोंगण आई है तो। चल। माँ, बहू तो देखी उस तो तड़ा तड़ा है। इतनी निकम्मी है बहुत, काम का हाथ भी ना लगाए, इतनी भूखे मरण लाग रहे हम। छाती पां ला लिए ना तो अपने। तो धमकाओ कोनी ना, गलती तेरी है। चल बेटी, मैं बताऊंगी तने। चल माँ, चल माँ। देख, या कुकर बैठी उरे, मूर्ति बनी। हाय, एक ही घर दिखे से कोनी, काम धंधा दिखे से कोनी तने? बिना बुद्धि का थूण है, तन्ने बोलूं सूं। तन्ने बोलण लाग रही है। माँ, दरवाजा खोल दे। खोल दरवाजा, खोल दरवाजा, खोल दरवाजा। कै बर काढ़ी तन्ने? कली आ री, घर का नाश कर दिया तन्ने। पाछे जीते मार दे, पर मन्ने एक बार बाबा के दर्शन कर लेण दे। जीते तो कोनी मरे तू, खड़ी हो रे। अच्छी ढोंगण आई म्हारे तू, अच्छी ढोंगण आई हो। खैर, खून इसने, पकड़ इसने, पकड़, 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 खींच इसने, खींच, खींच इसने, घेर आए, बाहर ले, इन्ने घेर, बाहर घेर, बाहर घेर, क्या उधर? अरे यार, इधर चल। हम बतावांगे आज। जा उधर। आ जा उधर। अब जरी ना ठाकुर बांट दे, दे। छोड़ दे ना माँ। ये तू। ये तू पड़ी है। मासी। पड़ी रहन दे, इसने अपना खून पी रहा है। ये तो खाटू श्याम, तू चाहे कितनी परीक्षा ले ले, पैंडा तो तेरा मैं भी ना छोड़ूं। मेरे बाबू ने कही थी, बेटी, आप भूखी रह जाइए, पर इसकी सेवा में कोई कमी मत आण दिए। निशा, निशा, ए बेटी खड़ी हो, न्यू कर, के बात? खड़ी हो। और क्यूकर लोट गई है? खाट के ऊपर लोटे बेटी, आराम करे। हैं? बाबू। हाँ, रो क्यों है? मेरी माँ ने अर खुशी ने। तेरी माँ ने अर खुशी ने तो बेटी मन्ने बेरा है, हद कर दी जमा। जा, खड़ी हो, तू आराम कर। पर मैं भी जिद्दी हूँ। बाबा कितनी परीक्षा लेगा मेरी? मैं हर परीक्षा पै चालण खातर तैयार हूँ। बावली सै, मैं तो न्यू कहूँ परीक्षा पै चालण तैयार सूं, अर मैं रोवे है, रो ना। इबे परीक्षा पूरी कोनी हुई है, परीक्षा पूरी हो जाएगी ना, फिर रोणा कोनी मेरी लाडो, है ना? जा खड़ी हो, आराम कर ले, जा बेटा। देख, चल, खड़ी हो। बड़ी स्याणी। बाबा, तू तो बड़ा दयालु है अर बड़ा ममता का सागर है। इस बालक के तन्ने आंसू दिखदे कोनी के? इतना अणसमझ तो ना बणे, तन्ने सारा बेरा है। इस बालक ने 3 दिन हो गए रोटी खाए, कम तै कम इतना तो देख ले, अक कितनी परीक्षा लेगा। एक बात बताऊं, इतनी परीक्षा में तो पत्थर भी टूट जा, या तो फिर भी एक इंसान है। अर मन्ने एक बात सुनी थी, एक भगत की कहानी सुनी थी। अक एक भगत के पास किराया भी कोनी था, रींगस मोड़ तै आया था वो, अर रींगस मोड़ पर उसने अरदास करी थी, अक बाबा मन्ने आगे लेण खातर आ जा, मेरे पे किराया नहीं है। अरे मैं भी कहूँ बाबा, अगर तू है तो इस बच्ची ने दर्शन दिखा दे, खोल दे वो ताला। अगर तेरे अंदर शक्ति है तो दिखा शक्ति, मैं भी फिर मानूंगा। अगर तू है, अर नहीं है तो तू पत्थर की पूजा है, पत्थर है एक और कुछ भी कोनी। अर इस पत्थर की पूजा करना बेकार है। आज देखूंगा यो ताला खुले है कि नहीं खुले है। इसने तो अच्छे छाती के पां लाए, ये तो सिर ला के ना हमारे सिर होके मरेगी। ताला खुला। खुशी, ए खुशी। हाँ माँ। उरै आ। क्या होगा? तन्ने मैं रोई थी ने, यो ताला ना खोलिए। क्यांतर खोल्या है? घणी मेर आवे तन्ने इसकी। माँ, मन्ने कोनी खोला ताला। किसने खोल्या रे? चाबी तो तेरे धोरे है। हैं? यो ताला क्यूकर खुल्या? मन्ने के बेरा, इन्ने तोड़या होगा। हाय! आड़े धरी रहेगी के? यो ताला क्यांतर खोल्या, मन्ने बता। ताला? हाँ, ताला। देखे बावली बने सै। माँ, मन्ने ना खोल्या ताला। मेरी चाबी खोल के ले आई थी तू? ना माँ। मैं तो तेरी चाबी का हाथ भी ना लाया। हाथ भी कोन लाया? माँ झूठ बोले है या, नौटंकी खिंडान लाग रही। तो यो न्यू क्यूकर खुल्या? मैं बताऊंगा ताला क्यूकर खुल्या है। हैं? ताला खोलणिया तो आके ने और खोल के चल्या भी गया, तन्ने नहीं बेरा हो तो। कंस ने ताले लगाए थे, कृष्ण भगवान का जन्म होया जब, सात ताल्यां के भीतर था, और जन्म होंदे सारे सिपाही सुवा दिए थे। वासुदेव टोकरी में लेके ने और जमुना पार हो गया था। तम इस बहू का साथ दो, जमुना के पार तम भी हो जाओगे। और थारा ढोंगी नास्ती करया के है, थारा घरे घर लुट्या है, सोच के देख लो। ठीक कह सै स्याणा, म्हारी में गलती थी। एक इंसान इंसान की मदद नहीं कर सकता, भगवान इंसान की मदद कर सके है। आज देख लिया होगा, इस बहू ने 3 दिन हो गए रोटी पानी खाए, चालण की आसंग नहीं थी, और देख ले ताला खोलदे ले आई। स्याणा, म्हारे समझ में आगी, तेरी भक्ति में बेटी शक्ति सै, हमने माफ कर दे। ना माँ, किसी बात करो। बेटी, पाछा दुख कोन दूं मेरी बेटी ने, और हम भी पूजा करांगे। बेटी। मन्ने भी माफ कर दे। ना जीजी, किसी बात करण लाग रहे हो तुम? अरे, अभी मिलके पूजा करें। मेरी बात सुन, रोण की जरूरत कोनी। इब तो गर्व से बोलो, हारेगा सहारा खाटू श्याम हमारा। सारे खाटू श्याम चलांगे। ठीक है? ठीक है। जय श्री श्याम। जय श्री श्याम। चलो, कर लो काम। जय श्री श्याम। हमारी पूरी टीम की तरफ तै सारा जय जय श्री श्याम। एक बात कहना चाहूंगा, अगर अपने घर में कोई बहू, कोई बालक, कोई छोरा, कोई छोरी, कोई भी अगर बाबा का भगत है, तो अच्छी बात है भक्ति करना, और उस भक्ति में लीन होना उससे भी बढ़िया बात है, और उसका विरोधी बनना सबसे घटिया काम है। घटिया ना बनियो, उस बालक का ध्यान करो और उस बालक की मदद करो। और दूसरी बात, किसी ने कह रखी, एक लाइन मेरे याद आएगी कि सारे तीर्थ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। तो खाटू श्याम, म्हारी उरै तै अरदास आपने माननी पड़ेगी, और जिस दिन हुक्म होगा, हमने आपका दरबार पर आना पड़ेगा, और हमारी भक्ति में शक्ति होगी तो हमने आपने उरा बुला लेंगे। हमारी छोटी ही स्टोरी, छोटा सा प्रयास, और कमेंट, लाइक, सब्सक्राइब ठाडा ठोक दियो, कसर ना छोड़ियो। जय श्री श्याम। जय श्री श्याम।